गुपचुप खवाही अरविंद ह। तो गुपचुप काला कहिथे? देखथन गुपचुप कते ठा खवाथे अरविंद। कते ठा खवाथे अरविंद ह। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सबो जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया व्लॉग में। संगवारी हो, अभी मैं बनात हूँ मस्त खाना, जीरा भाजी अउ दाल। तो दाल ला अब्बड़ देर ले चुरोत हन, चुरत नहीं है। एमन ला चुरो रहे कह रहे हो, नहीं चुरे। मैं गे रहेंव थोड़े से बाहर, अभी आ हूँ। अउ का बोलथे, ये देख, भात बना, दाल चुर रहा है, इस सब्जी को भी चुरेंगे हम लोग। चलो यार, सब काट पीट के रख रहे हैं, ये देती, ये दे, बस बनाना बस है, टाइम लगी लेकिन थोड़े, भूख लगत है यार बहुत। तो अभी संगवारी हो, मस्त सब्जी बन गई है, मस्त वाले, ये दे, मस्त डबक रहा है मेरा सब्जी, सब्जी नहीं मतलब दाल, एक नंबर, मजा आ जाथे यार, इसने डबकथे तेन ला देख के। अब एती निकालत हे भात, चलो खाबो, भूख तो लागत बहुत जोर से वाले। तो अभी तो हम मस्त खाना खाए बर बैठ गए हैं, एक नंबर ये दे, चलो खा लेथन, भूख लगत है मस्त। अभी संगवारी हो, हमर खाना पीना मस्त एक नंबर हो गए है, मजा नहीं वाले, मस्त यार, मजा आ गया। बने बने रिहिस भाजी तो मस्त हो गई। अउ भात आज कम पड़ गया, इतना सोचो, मतलब ऐसने कभी कभी अच्छा सब्जी बनथे न तो कम पड़ जाए, नहीं तो उतने हम बात जी ऐसे होथे। चलो फिलहाल रूम वूम मस्त हो गए क्लियर। अब थोड़ी देर में करता हूँ आराम, ओकर बाद देखबो जेन करना तेन ला, काबर कि मेरे को लग रहा है बहुत ज़्यादा नींद। कल रात कन बहुत जगे हों ना, ओकरे सेती। तो अभी संगवारी हो, मोर आराम आराम मस्त हो गए, बड़ देर हो गई, रात हो गया आराम करत करत। चलो अभी चलथन मस्त घूमे बर, थोड़े से पैदल पैदल वॉकिंग वॉकिंग टहलिंग करथन। बहुत सूत गए यार, आलसी तो जानते हो, आलस से बड़ा बुरा चीज़ है भाई। आलसी कभी नहीं करना चाहिए, फालतू आलसी कर पड़ता है। चलो घूम फिर के आते हैं, थोड़ा बहुत टाइम बने लगे। तो अभी संगवारी हो, हमन मस्त निकल गए हन घूमे फिरे बर, एक नंबर। चलो जाथन थोड़े से मार्ट वार्ट तरफ, इसमें घूम के आथन कि निकले हन मस्त। तो अभी हमन मस्त आ गए हैं सिटी वाले एरिया में, मार्ट तरफ। चलो कुछ कहीं इसमें देख लेथन, घूमत फिरत अउ घूमे बर आहन में। तो अभी संगवारी मैं मस्त मार्ट ले सामान लेके निकल गए हूँ मस्त। चलो घूमत, मतलब घूम डरेन बढ़िया ऊपर, थोड़ बहुत सामान ले हूँ, लेकिन बहुत ज़्यादा बिल बन जाथे। दू ठन सामान लेवे तब के वैसे काम के चीज बस में ज़्यादा कुछ नहीं ले। तो अभी संगवारी हो मोर साथ आ गए मोर चंदन गोलू, अउ दोनों झन जात हन मस्त। गुपचुप खवाही अरविंद ह। तो गुपचुप काला कहिथे? देखथन गुपचुप कते ठा खवाथे अरविंद। कते ठा खवाथे अरविंद ह। अभी जाबो मस्त चुप ले घर अउ चुप ले सुतबो मस्त। तो अभी संगवारी हो, हमन मस्त घूम फिर के आ गए हैं। ये देखो, एक नंबर घूमत फिरत मस्ती करत करत अब का। अब चंदन जाही रूम। Good night. चलो भाई, अब जाथन रूम। अब देखबो का बनाबो तेन ला। खाना बनाए के टेंशन है, अभी कुछ नहीं बनाए हूँ मैं तो। 9 बज गए, कुछ नहीं बने है। देखो कुछ नहीं बनाऊँ। तो अभी संगवारी हो, हम मस्त पहुँच गए रूम। अब देखथो काला बनाऊँ तेन ला। भाटा दिखत एक ठो, भाटा आलू बनाबो यार मस्त, भाटा आलू मस्त। तो अभी संगवारी हो, हमन मस्त बनाए लग गए खाना एक नंबर। अब खाना तो आज लइका मन बनाए है, भाटा आलू सब्जी एक नंबर दिखत है मस्त। मैं बस थोड़े थोड़े कुचुर कुचुर करे हूँ, बाकी ही मन दोनों झन अभी मोबाइल चलात है मस्त एक नंबर ओका। गैस, मतलब गैस जला दे, हटा हटा, पहले हटा हटा, गैस जला दे, ऐसे गैस चालू कर, ऐसे एक हाथ में, अब रख, बस मैं मस्त खट्टा सब्जी के साथ। अउ आज बने है मस्त सब्जी में भाटा, आलू अउ बड़ी, रखिया बड़ी, अदौरी बरी तको दू ठन डाले हूँ, नान नान छोटू छोटू वाले। अउ एती दाल गरम होवत हे सुबेरे टाइम वाला। चलो ज़्यादा टाइम लगे, 10 मिनट बन जाही मस्त। तो अभी संगवारी हो, मस्त खाना खाए बर बैठ गए हैं एक नंबर। ये दे, चलो खा लेथन खाना ला मस्त, एक नंबर फुल एंजॉय वाले। तो अभी संगवारी हो, हमर खाना पीना मस्त एक नंबर हो गया, मजा आ गया। अब चलो कई बार थोड़ा बहुत आराम अउ का, थोड़ा बहुत का बहुत ज़्यादा आराम करना है, काबर कि कल बहुत ज़्यादा जगे ना, आज दोपहर के तक सोए हूँ, लेकिन नहीं बराबर हरे वो हमर बर। बाहिर में गिरत हे मस्त पानी, बरसात के दिन आ गया अब यार, अब आ गया पूरा पूरा बरसात के दिन, पानी गिरत हे, रूम तक पूरा ठंडा हो गया, मच्छर मन तक आए चालू हो गया। तो अभी संगवारी हो, मैं करथों मस्त एडिटिंग। बाहर तो पानी गिरत हे, तब कहाँ से जानत हे नहीं। मस्त आज कंबल ओढ़ के सुतबो एक नंबर। अब कूलर के काम खत्म पूरा। ए अब इसने रही रखा है, बस रही। कल से तो यूज तो करी हम, आज सिर्फ यूज होही पंखा, काबर कि बहुत ज़्यादा ठंड लग रहा है ना, इसलिए दरवाजे खिड़की तक खुला है तब। चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करते हैं पर खत्म। वीडियो अच्छी लगी तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। घूमे फिरे बर एक नंबर। चलो जाथन थोड़ा सा मार्ट वार्ट तरफ, एक घूम के आथन, मस्त।